काबर रोथस जी, का चीज के कमी हो गे हे तोला? तोर बर कपड़ा नहीं लेथे का? नहीं लेथे ना? ओकरे खाली केला खवा खवा के रखथे ना। ऐसे का? लेवान ता जी। जनन, अच्छा दिखिस रे, जचत हे ना। नहीं, नहीं, रे। ओदऊ हे, ओदऊ कलर में। पहन के देख ले। ये बने होइस हे, ढीला डाल। ज्यादा बड़ा नहीं। हाँ, ये ठीक है इसे। हाँ। कलर पसंद कर दे। ठीक है। बहुत बने हे। फिर वो कलर अच्छा दिखिस तो ना, फिर वो चूज तो होते ही सब। अउ मिल जाही। कलर यहाँ मिल जाही। अउ बने हे। बॉटल धरे। ये कैसे लगत हे? ये मस्त ढीला ढाला हे, हाथ भी बने हे। पैंट के ऊपर हे, हाथ भी ढीला ढाला हे, ठीक है नहीं है? पैंट तक मिली ना? हाँ, बा, तो दोनों दिही ना, सेटअप। एकर अंदर में सफेद वाला शर्ट हाँ, पहने। सफेद शर्ट हाँ। पहने। अउ ले, त मिल जाही, है ना? तो शर्ट पहनू त नहू टाइट हो जाही, अभी देखत रहे। ये पानी पीजिए। पानी पीजे से नहीं, तो बॉटल को पानी अच्छे से लगा दे। पानी पीजे सब लोग। हाँ। येलो वाला कि वो वाला? पीला कलर? हाँ, नहीं, नहीं। कलर में दिखा, कलर में। और है कलर, थोड़ा दिखा दो ना। 42? नहीं, 36। 36। 36 में तो थोड़ा। लेकिन वो वाला अच्छा दिखत हे, ये मन। कोट अंदर में अलग से है ना भैया? एकर कोट अंदर में है, बस। कोट ऊपर में नहीं है। अलग टाइप हो गई, किसी का कैसे ये नहीं आ जाइए ना। हाँ, आ जाइए। ये टाइप के। हाँ, नहीं, ऊपर है रे। पसीना पसीना हालत टाइट हो गई। तो पंखा हो, मैं तरफ येलो कलर हो। ना हो? कलर इस पाँच है। हैं? चलो, ऊपर से मैं उस कलर में पसंद आ। अरे। वही माना, पहला शुरू देखे थे। अपने पसंद है। नीला वाले ल कथस? हाँ। वही मन ठीक दिखत हे। आहू तो इसमें अच्छा होया, वो है। अब तो पसंद दिखत आहू हे, ठीक से है। इधर अंदर के है ना सब है जी? ये दे। ये पूरा सेटिंग है ना? शर्ट वर्ट है तको। ये अच्छे आदमी मार डाल। कमीज वमीज नहीं हुई, वो जी? सब, सब सब वही ना पूरा। सब है। कतिक तक के पूरा एकर रेंज है? ये चाहिए 5200। से नीचे के दोनों मिला, नीला वाले मन के का? नहीं, नीचे के समेत। हाँ, पूरा कंप्लीट पैंट शर्ट कंप्लीट करके 5000। काय जूती? लोकल, लोकल वाले रखते हैं। मशीन से सब लगथे ना बटन में, हाँ। और नीला वाले के धुर्रा बैठी के दी जाती। अब धुर्रा बैठी। लेकर चार, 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 चार। काले रंग। हमार दूल्हा राजा बर। हाँ? सही कपड़ा ले ला, हाँ। कदे करे, करे, चेंज रूम। वीडियो पसंद आई तो लाइक, सब्सक्राइब और शेयर करो, ज़्यादा से ज़्यादा करा। चलो बने रहो और एंजॉय करो। अच्छा दिखे। एकर नहीं है सेटिंग? है ना, पूरा है ना, सेटिंग है ना। सबके रखे हो? पैंट वैंट है का? सब, सब। सबके रखे। वो ताजे ही का? एला मोर छोटे भाई बर लेवत। एला छोटे भाई बर देखत हन एदे। लेकिन बट होही नहीं होही, नहीं जाना। बड़े जन हे, लंबा होही। हाँ, बने थे। हाँ। वो नीचे डाहन थोड़ा छोटे के करे लगी। नीचे लंबाई बस करे लगथे। हाँ, वो दे, एक आज भी नहीं मारे, देख। ठीक है नहीं? बड़ा बड़ा है का, इसे ऊपर नीचे करके। अच्छा ना, कंफर्टेबल है। अब देख, अब पसंद कर का, एला, ओला, कते पसंद। अब पैंट तो सिलवाए लगी, कहा तो पैंट सिलाने वाला सही ढंग के नहीं मिले ना आदमी, कोई भी हो, ऊपर नीचे हल्का फुल्का पसंद से नहीं कर पाए। कहाँ है सर? वहाँ पर पूरे यहाँ से कम से कम 50 किलोमीटर है, 50-60 किलोमीटर है। हाँ। भीमकन्हार। भीमकन्हार। सुरेगांव। सुरेगांव का आगे। बालोद तरफ? नहीं, बालोद साइड है। हाँ। भीमकन्हार। हमन सिलवा देबो, पैंट लोग अपन यहाँ से। बस में डला देबो, वहाँ बता दो, डलवा देबो। बस जाथे, जाए बर आना। जाए बर जाथे, बस आना। ठीक ना, नाम एड्रेस बता देबे, डलवा देबो। हमर यहाँ होथे ना सिलाई पैंट बन। 10-11 तारीख को। अपन बर ना, का पहिनहूँ, का पहिनहूँ। नहीं, हीरा पहिनहूँ कोट ला, पूरा फुर्सत है, एक बार पहिन लेहूँ। सबो नवा जावत ना। एक बार सीधा है, ये सीधा है। नहीं? अरे, तो एला चेकिंग करे, ये चेक। बड़े ऊपर रखे, छोटे नीचे रखे। नहीं तो उल्टा हो जाए ना, तो सिलावल कहाँ से छुपाई दे। और दूसरा इसमें नहीं करेंगे, यही चीज से करेंगे। मुकुट ला दिखा, मुकुट। ताई ला नीचे ऊपर में रख के तारे। अंदर रही है। आए। बस रहन दे, मत लगा। ये अच्छा है। तो अंदर में टी शर्ट पहने होना होगा। हाँ, ये पूरा जो है ना, पुराना वाला हाँ, बहुत लगथे, है ना? पुराना हरे निकल गए। और वो नहीं कि जैसे बने थे का। रखे रखे सब लोग। और ये दे नहीं है लड़की के, ऐसे साइड से बांधे ताकि के वाले। पहिना थोड़ी का लेबो नहीं। ये तो चप्पल है, चप्पल तक लेबो। ना वो। ये नंबर बता दे। नंबर ला नहीं बता। पूछे लगी का? ले लेबो रे, नान नान तो होही बोल हाँ। वाह, कैसे ले लेबे? नंबर से लेबे तो तू काम के नहीं थे। वो तो नंबर तो है का, पूछ लेबे। चप्पल है दुकान में जाके। ये नंबर के आथे कि नहीं? साइज देखा ना फोटो में, देख। फोटो तो देखा, मैं बता दूँ ना साइज देख के। और दूसरा मुकुट नहीं है। है ना मुकुट? मुकुट पहनो, कैसे मारे रही? ये मैं देखा तो है, डिजाइन वाले। कहीं दू दिन ना थोड़े पहने रहे, हेरबे नहीं ना वो। वो निकाल जाथे जैसे। हाँ। काम पे जान पहन नहीं जाते। ये मजा नहीं आती, वो मैरून ही अच्छा लगे। अरे लाल वाले का जाबे ना तो ठीक लगथे, तो कोई भी सामान हो कंप्लीट रहे, तो हम उधर रख लेना, कुछ नहीं हो, का हो। नहीं, वही निकल गई ना थोड़ा सा। ये कुछ अच्छी पक गई जी, अच्छी का देखो। एकदम वो एकदम चमक नहीं लगत ना भैया, ओकर कारण तो थोड़ा रिजेक्ट करत हमारा। देख कैसे दिखत, मैं कैसे दिखत संगवारी हो, आप मन कमेंट करके बताओ, ठीक है। ई मोर बर ले लेथो का माँ? ले ले। मस्त लगत हे। ले पहन के देखो भैया। ले ले, ले, ऐसने, ऐसने शो पीस का चल ना वो, फोटो फंस ले बा। ऐसने। फेसबुक में चलथे गला? नहीं, यूट्यूब पे डाल। देखो संगवारी हो, ये माँ पहिने हे, कैसे दिखत हे, कमेंट करके बताओ, ठीक है। चलो, आप मन बने रहो। संगवारी हो, ये दुकान एकदम अच्छा है और यहाँ कोट, शेरवानी और ये लाइचा दुल्हन का सब मिलता है। मतलब एकदम अच्छा है। वो देखो दीदी पहन कर दिखा रही है, मतलब ये भैया भी है दे। तो आप मन अभी यहाँ आके ले सकते हो, है ना। तो फिर भैया दुकान वाला है ना भैया, दुकान वाला है ना? हाँ। हाँ, ये भैया दुकान वाला हरे, यहीं आके आप मन भी ले सकते हो। अच्छा अच्छा, बहुत अच्छा अच्छा सामान है संगवारी हो, तो आ सकते हो आप मन। दुकान का नाम है? कुछ नहीं दे रहा। ये दे भैया, वो दे, चॉइस देख तुम, दे माँ। अच्छा, अच्छा लगा। ये ऐसा दुपट्टा ना भी आपको मार्केट कोई मंगा रहा हूँ, गोडाउन से फोन कर दूँ, गोडाउन से और ला रहा है, जो भी डिजाइन है मरून में मिलेगा। माँ, वो देख तो, वो वाला मत देख, जे डहा लेवा, जे देख, अच्छा लगा नहीं? वो वाला भी अच्छा लगा। आपको कहीं जाने की जरूरत नहीं पड़ेगा, मैं दुकान बताऊंगा, वहाँ जाना आप। चलो, अगर चली जाओ। गन्ना रस। देख, एमे करेम धरो, एमे के गोंगला के ना। हम लोग का तो रोज का काम है। देख, देख। वही तो है, सेम इसमें वाला। भटकने में भी दिक्कत है ना। हाँ। अब एमे की? यहू ठीक है वो। एमे ज्यादा चमक है। सही है डॉक्टर। ये भी अच्छी है आपका। एमे ज्यादा वर्क है पूरा, एमे कम। सामने अच्छे देखिए, देख। और बाकी जगह अच्छे से देख ले। देख ले। ये, हाँ, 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 ये संगवारी हो मान ना, ये वाला पसंद आ गया। बट देखथन भैया काला लेथे। फोटो में क्या है ना, क्लियर नहीं आता है। और भेजने के बाद नहीं, ये लाल दिख रहा है मेरे को, ये नहीं, पिंक दिख रहा है, तो ऐसे में क्या है ना, जो आप देख रहे हैं ना, और कंफ्यूजन बढ़ा देते हैं। साइज किसके लिए चाहिए? ये ठीक है, बदरी। आपको जितना अच्छा यहाँ लग रहा है ना, उसका अच्छा मोबाइल पे नहीं दिखेगा। निकाल के देखना। इसका डिस्काउंट है ना भाई? नहीं, मैं तो सोच के बता रहा हूँ।